अरे टिकट खरीद के बैठ जा सीट पे, निकल न जाए कहीं चेन्नई एक्सप्रेस। चेन्नई, चेन्नई एक्सप्रेस। धान जम भिड़े रे, कहाँ के भाषा बा? हमन आ गए डोंगरगढ़। आप देख सकते हो यहाँ के पब्लिक मन ला। जीने के है चार दिन, बाकी है बेकार दिन। तो गाइस, अभी अभी मोर अकाउंट में 500 रुपया गिरिस हे। कति बार गिरिस हे? अउ ए सोले मैं तुमन ला दर्शन कराहूँ पहाड़ के, अउ ओ मेरा हमन ला चढ़ के जाना है। टुकबुक, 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 जैसन चढ़बो, अउ गोड़ हाथ पिराही त अपन अपन घर वाली मन सो चुकुक चुकुक दबवाबो हाथ गोड़ आइला। त देख सकत हव, ओ पूरा मंदिर है ओ मेरा। कोनो नहीं लगत। वहाँ तक चढ़ना है हमन ला। यहाँ तक तो आप मन आ गए हो। अब एक करा ले भाई जानता हो, चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वो लाल कलर के बटन है, वो सब्सक्राइब हो जाना चाहिए। कंटिन्यू बने रहो मेरी जान। तड़फा छत्तीसगढ़। पागल है जब तेरा ध्यान किधर है, ये तेरा हीरो इधर है। तेरा ध्यान किधर है, ये तेरा हीरो इधर है। ए देखा, इहू मन जात हे का? ए हरे बाबू हो स्टेशन के जगह, अउ स्टेशन है तो कुछ इस तरीका के सीन है, तुमन देखो। ओ, तड़फड़ छत्तीसगढ़। अरे क्या हीरो? पहचाने? अरे भाई, ये तो हमारे सब्सक्राइबर जी, यहाँ वहाँ के जात ले। भाई जलवा है, यहाँ वहाँ के जात ले, तबला डुग्गी ल धर के। किसे हो? नोनी हो? हाँ, त हमन खुसर गए हन बाबू हो डोंगरगढ़ मा। दादा रे, घुसर रे। सही में ले, कमा जाओ। ए, दाई आगे, पाँव परत दाई। ए, दाई पाँव परे हन। अउ ओकर बाद हमन माता रानी ला चढ़बो। सीधा सीढ़ी तक जाबो ना दाई? कतेकन सीढ़ी है? 1200। 1200 सीढ़ी है संगवारी हो। त आज तो हमन के पसीना ही मेर ले निकलत हे, त सीढ़ी चढ़े के बाद अउ निकल जाए। चला जी संगी हो, पीछे तरफ लगे हे भंडारा, अभी भूख तो लागत हे, सोचत हन खा लेबो का, इसे भंडारा में खाबो। दाई ला भूखेच लागत रथे का? नहीं बेटा। भाई, त महू ह भी अपन परिवार मन करा हवं, इहाँ उहाँ के जात ले, अब भंडारा तरफ हमन बढ़त हन। अउ ए तरफ पूरा भंडारा वगैरह लगे हावे, जेमन ला भूख लागत होही, तेमन आके दबा के खा लेवो। और हमन शुरू करबो यहाँ से। अभी हमन जस्ट स्टेशन के बाहर आए हव, अउ आए के बाद अउ मैं भी हा एक फैमिली के साथ हवं। पीछे साइड तुमन देख सकत हव, काफी हमन स्ट्रगल करत हन। पीछे स्टेशन साइड से बाहर निकले हन अउ जाबो माता रानी के दर्शन करे। अभी तो बहुत सारा सीढ़ी चढ़ना है हमन ला, तो सीढ़ी चढ़े के बाद देखथन कैसन हालत खराब होथे कि नहीं होथे। 1200 सीढ़ी हावे, तो टोटल 1200 सीढ़ी हमन ला चढ़ना है ऊपर के जात ले। अउ ए तरफ माता राम हा ले डारे हे भंडारा मा। किसे वो? हाँ, हाँ बेटा। हाँ। त हमर भाई हो, हमन ये दे भंडारा में आए हन। भंडारा वंडारा खा दन त हमर तड़फा छत्तीसगढ़ भाई भी अभी गए भंडारा तरफ। ये देख के हमर भाई मन हरे रायपुर के, सब अति भीड़ हे गा। मैं तो ओ कहिथंव गा हमर छत्तीसगढ़ के पब्लिक मन ला। त संगी हो, भंडारा हर काकर तरफ से, ये बात ला जानना भी तुमन ला बहुत ज्यादा जरूरी है। त ये हरे भंडारा हमन दबा दबा खात हन तेहा। ये डोंगरगढ़ के रनिंग स्टाफ, लोको पायलट और सहायक लोको पायलट के द्वारा हर साल पंचमी में दोनों कवार और चैत्र नवरात्रि में किया जाता है, दर्शनार्थियों के सेवा के भाव के लिए, और सभी कर्मचारियों का और डोंगरगढ़ के नागरिक का इनमें पूरा सहयोग रहता है। धन्यवाद। जय माँ। जय माता दी। जय माता दी। तड़फड़ छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। तड़फड़ छत्तीसगढ़। क्या है तड़फड़? छत्तीसगढ़। अब इसको भी देखना पड़ेगा, सब्सक्राइब करना पड़ेगा। तड़फड़ छत्तीसगढ़। लो, आप लीजिए साहब। धन्यवाद भैया। त हमन प्रसाद ग्रहण करते हुए और साथ ही हमारे कैमरामैन के साथ जेती देखो जगह नहीं मिला है, काय वाला खाए पिए के, एती तेती करके बैठे हैं। त हमर भाई मन एमेर खाए पिए बर बैठे हे, भारी कलकला गे भूख म। बेकार भूख लगा। अउ ओ दे हमर अउ आदमी मन देती बर हवय। हम जम्मो पब्लिक मन भूखा गे, अभी खाए खाए बर बैठा हवय। ये देखा, देखा। मैं पहली हम। ये सबले बड़े भुक्खड़ हे। सब भंडारा के एंजॉय करत हे। माँ की हम ही हवे लंडा धरे हवन। अरे बाबा! तो भाई अब हमू मन खाबो। बहुत टाइम हो गए हे अउ लगभग अभी 12 बजत हवे। मंदिर के दर्शन करे अउ वहाँ के भी भीड़ ला तुमन ला देखाहूँ भाई। आज पंचमी के दिन है तो बहुत ज़्यादा भीड़ है। नरियर चुनरी वगैरह लेके जाबो अउ वहाँ जाए के बाद माता रानी में चढ़ाबो। तो चलो मोर साथ में और बने रहो मोर ब्लॉग में कंटिन्यू तड़फड़ के जात में। तो भाई हो देख सकत हो अभी हमन का बोलथे पहाड़ तरफ जात हन, चढ़बो अभी मस्त। अभी ये खा पी के निकले हन। ये हमर छोटे भाई, वो चढ़ा कि क्या है, ऐसा ना चढ़े बस। अभी तो शुरू है अउ जाए के बाद पता चली कि का का सीन है अउ कैसना कैसना सीन होने वाला है। तो बने रहो कंटिन्यू तुमन यहाँ वहाँ के जात ले। अब हमन लेने वाला हन जय माता दी अपन लगाए बर। तो भाई एक आध झन बांधे बर हेल्प कर देते हो। तो हमर भाई अभी देख सकत हो हेल्प करत हे बांधे। ये सीधा है कि ठीक है? हैं? ये तो हमर भाई अभी हेल्प करत हे, हाथ बांधत बांधत हे। मस्त, ये तो बांधते बांधत छूट गए। अरे, छोटे हो गए कहा था हमर भाई मन ह। हाँ, भाई अभी गॉगल ला हटा दे। हीरो ले कम नहीं लागत हे। हीरो से तो कम ही नहीं है, देख सकत हो। हाँ? शक्ति कपूर जैसे दिखत हे। क्या बोला तूने? अभी तो फिलहाल आपके डोंगरगढ़ का ब्लॉग बन रहा है मेरा। तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो। नोनी घलोक ला दिखा देगा, मगर दुकान देख सकत हो। ऐसे करत हवे, नहीं, नहीं कहा था। यहाँ दे। हाँ मेरी जान, तब तो पहुँच गया होगा डोंगरगढ़। तो बने रहो हमर चैनल में, तड़फड़ छत्तीसगढ़। अउ भगा भगा के तो बिल्कुल मत देखे करा भाई, काहे लाज लाग जाथे यार। हमन बिकट मेहनत करथन, अतना दुख में हमन घूमत हन। कैसे भाई? हाँ। अतना दुख में हमन मेहनत करथन, तो कुछ तो देखो, वीडियो ला देखो, तब पूरा देखो, अउ नहीं देखो तो शुरू छोड़ के भाग जाहू बाबू। काबर वीडियो बनाए में बहुत ही मेहनत लगथे। अउ तुमन ला का है भाई, 10 मिनट के वीडियो ला तड़फड़ करके देख जात हो, हाँ ना? तो वीडियो बनाए में बहुत समय लगथे अउ खासकर एडिटिंग में। अउ एक चीज अउ बता देत हूँ आप मन ला, अगर आप मन ब्लॉग बनाथव त मोर सेकंड वाला channel, my first vlog channel ला जाके सब्सक्राइब कर लव। ओ मेर मैं का बतात हूँ कि चैनल ला कैसे ग्रो करना है, कि चैनल में कैसे काम करना है, चैनल में कैसे वीडियो डालना है, चैनल में कौन सा कैटेगरी रखना है, वो सारा चीज़ ला वहाँ बतात हूँ यूट्यूब से रिलेटेड। तो जाके चैनल ला सब्सक्राइब और लाइक कर लो। अभी फिलहाल बने रहो तड़फड़ छत्तीसगढ़ ब्लॉग में। नरियर वगैरह लेबो अउ साथ में ही साथ हमन ला जूता मन ला भी रखना है, अपन अपन जूता मन ला, काबर ध्यान भी रखे पड़थे, महंगा महंगा जूता है। कहाँ ले आए हस वो? मैं रायपुर से। एक बार जो जाए जवानी फिर ना आए। कुल्हड़ चौक, रायपुर के कुल्हड़ चौक। नहीं, हम लोग तो भी रायपुर से हैं। रायपुर से, रायपुर में तेलवाना है ना? हाँ। अबे, अब नहीं जाते। हम लोग तो वहाँ, हम लोग नहीं रहते वहाँ। हाँ, चलो ठीक। तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल ला सब्सक्राइब करो। भैया मन अच्छा, भैया मन सब्सक्राइब करो। चैनल बहुत है, मैं मिस्टेक बोलता हूँ। भाई के भाई। ठीक है। इंस्टा आईडी वगैरह है आप मन के? हाँ, मेरा इंस्टा आईडी सीजी क्वीन नेहू। सीजी? क्वीन नेहू। नेहू? नेहू। त हमन सर्च मार के देखबो। सब कोई कैसे? हाँ, सब कोई फॉलो करो जी। चलो मेरी जान। हाँ, ए, कहाँ चल रहे हैं निदान दा? हमन सब कोई खुसर गए रहे अंते तंते। अउ खुसरे के बाद ये मेर मिलिस हे। अउ पूरा अब हमन चप्पल जूता मन ला उतारबो, नरियर वगैरह मन ला लेबो। माता रानी के फोटो ल दिखाओ अउ 10 रुपया लो, अंदर करो, अच्छा बिजनेस। पीपर के छाँव म अउ डोंगरगढ़ गाँव म, अउ हमन जाबो, चढ़बो उड़न खटोला म। चलो, अभी हमन खड़े हवन दुकान म अउ यहाँ पे हमन लेबो प्रसाद वगैरह, नरियर वगैरह चढ़ाए बर, माता रानी बर चुन्नी वगैरह, अउ साथ ही साथ जूता ला रखबो। अउ जूता रखौनी फ्री है, लेकिन सामान लेहे बर लागथे बाबू हो। अउ एकरा हमन लेथन माता रानी बर चढ़ाए बर। अउ सब कोई के लेके में डारत हस का? नहीं, वो दोनों ओकरे हैं। एक तो मोर जो होने वाला हो। ए मेर ले होथे सीढ़ी हा शुरू, और हमन हन भाई चार झा इहाँ उहाँ के जात ले, और ए तरफ बनथे टैटू वगैरह मन, और जेला जेला गोदवाना है ते मन आ जाहू डोंगरगढ़। गड़त हवे गा गोड़ाई हा आती। अभी क्या, अभी मेरा मोबाइल में आ गया, अभी। तो अभी हमन उड़न खटोला में जाबो का? ओमा कहाँ जाते हैं? बजट नहीं है। हैं? ओमा नहीं जाओ। मस्त हंसी मजाक करत चढ़बो। हंसी मजाक करत करत हमन ऊपर डहान चढ़बो सीढ़ी मा। उड़न खटोला में नहीं चढ़न कथे गा। घाट में भले उतर जाओ। अबे बोट उट मन में भी जाओ ना। हैं? हाँ, जाना है वो मन। अबे बोट में मजा आथे भाई। खूबसूरत, खूबसूरत जलपरा, जलपरी। उड़न खटोला उड़ियात हवे, त हमू मन जाके चढ़बो। अउ ओदे, ओ तरफ देख सकत हव आप मन कि उड़न खटोला आत हवे, आपके विश्वास जन अटल बर, त ओमा चढ़बो। पीछू तरफ हे उड़न खटोला। संगी हो, यहाँ से एंट्री करहू। त हमन शुरू कर डारे हन सीढ़ी चढ़े बर गा, अउ चिरक घलोक डारे हन पीछू डहर ले। ना भाषा। त असना मत कहाँ बनही जी?